पिटियल कारा एक चरस तोखे चरियो कयो निकरी आया थी तारा मेरा कपड़ा मवाली तोखे सदाई मुझारा पिटियल लगी तो अबे अमा जो तॾहिं वसाई ओतारा वाह छॾ नशो छोरा न त मोचड़ा हणंदी मलाइक तोखे मवाली चयो मोचड़ा मूंखे छो हणंदा छो बा मोचड़ा हणंदा मलाइक मूंखे मां पंहिंजे घरों थो खावां न कूड़ हणा कुरानी तो आगे न की शिया सुनी वेढ़ावां वाह तू चौखो ॻोल्ही चारई पहर कहिड़ी ॻाल्हि ॿुधावां तू सयूं ॾिसियो सुर्खियूं वञी लाती सीरे साण लावां असां हैदरी बंदा हर वक़्तु आ तोखे सुल्फी नेरानी पिलावां पोइ निम जूं थधियूं छावां भंग घोट तो बहारी थिए मुल्लो ऐं भंग कीअं ठहिनि मुला तो चएसि त भंग घोटींदे गिफ़लत में तूं सदाई गुमनाम न सॼण खे आसरो न दुश्मन खे भव तूं सूटा हणी जाम तूं मकान ते मोह पियो ई नकी ताम कलाम बेज़ार तोखां भाती सभई न इज़त तुंहिंजी आम पुराणी रिली पाथारी तोखे तूं नाले में बदनाम असांखे तरह तरह ताम था इज़त सां आॾो मिलनि त मवाली सुॼल कुल्हाई पेट जी एराज़ी ॾिसी करे दरवेश ॾिसी छा थो चए सही ॿुधा हाणे चएसि थो त मुल्ला पेट वॾो तुंहिंजो जीअं लोढ़े में चाॾी ईसाणी साहब अजीब लॻंदी अथई मुल्ला पेट वॾो तुंहिंजो जीअं लोढ़े में चाॾी तूं परणो मरणो पैसा वठी भली मुअल हुजई ॾाढी तूं भत ॾिसी भॻो वञी न की सॾ न की साॾी तूं कांध पोइ बि कुर्की खाई मुला रेल चढ़ई गाॾी शल दाग अचे कंहिं दर अॻियां भॼी मेह पुठियां जीअं पाॾी असांखे चयो हो पर ॾाढी तूं मुल्लो मुंहुं ई न चढ़े त हाणे मुला थो चएसि छो बा मुला मुंहुं न चढ़े छॾ ख़्यालु इन खे ड्राहे शिकिल पंहिंजी ॾिस मुछूं गांगट ॼण छबर फुटी आहे तूं गिॾंदो वञी घर पंहिंजे को हाल तुंहिंजो नाहे खंघ तोखे ख़तमु कयो बाक़ी बचियो तो में छा आहे माण्हू पता चंड ते तो चर्स चिकियो थे चाहे यार सफ़ा लाहे पाहे दुनिया दीन विञाई त मवाली चएसि थो छो बा दुनिया दीन विञायोसीं असांजो इश्क त यलस्ती असीं नारा हणूं नींह जा असांखे हज़ारे मस्ती तूं आकड़ करी इबादत ते असां मकान सूधो बिस्ती असां ऐलान कंदा आहियूं अली के असांखे ॾाढी थींदी आहे चुस्ती क़यामत ॾींहुं ॾिसंदे वेठो ई पार पवंदी किश्ती मवालनि जी बस्ती अली सदके अॻु भर हूंदी त मुला थो चएसि रुगी अली अवां जो न आहे असांजो बि वाली असीं बि पैरवी कंदा आहियूं पंजतनि जी तूं ख़ाली हवाली न की रोज़ो रखी न की निमाज़ पढ़ी तूं लॻी थो ॼण जाली खावंद तोखे खाना बदोश कयो तो वटि सदाई बेहाली जे छॾी मकान मवाली त सुधरी वञी सुतर तूं त मवाली त चएसि थो हासी सुधरियल वरी तूं आहे सदाई ॻोल्ही देरा लापे लाइ लठ हथ में तोखे तूं 100 कढींदो फेराशल बटाई ॿुधी के भोतार जी अची वञी सवेरा पोइ हदीस हिकिड़ी ॿुधाई ॿी न की पाण अमल पेरायर मुझाई तो मवालिन के करे मौलाइन ते घेरा छॾ तेरा मेरा न त हैदरी डंडो आहे हथ में मुला सोचो चिड़ी पियो आहे हाणे मुला थो चएसि त सच चवण ते चिड़ी थो ॾिस ॻाल्हि लॻी थी गौरी पैसो खुटई नशे ख़ातिर करी चाची मासीअ जी चोरी छठी तुंहिंजी ते बि छेलो कुठा हूंदो त माउ तो था गोरी त हे पहिरियों पेट पुट ॼाओ आहे या ॻाल्हि न आहे थोरी यार कहिड़ी ख़बर मां संदोरी त मूं बि पुटरी मवाली थींदो त हो थो चएसि मवाली हुजूं या ज़वाली हुजूं पर असीं पंहिंजो था पियूं अली ते असांजो ईमान अथई असीं तॾहिं था जियूं तूं चंदो मसीत जो चोरी करी असीं कोन तोखे चऊं तूं ॼाण तुंहिंजो कमु ॼाणे असां इहो बि सूर सहूं तूं भलो भत टारे रखी असीं वंडे सभु विरायूं असां ज़री पुरजी चर्स जी गॾिजी था पियूं हदस कोन कयूं असांजो अंदरि अथई उजरो त हो थो चएसि हा असीं अंदरि अचो अवांजो बाक़ी असां आहियूं मेरा मसीत अचण ते पेर सड़ई बाक़ी मकान खे ॾी फेरा अड़े ईद निमाज़ बि नसीब न थी जहिड़ा मोल तेड़ा जहिड़ा मामन तोखे मोड़ ॿधा त अमड़ ॻाया ते सहरा ते शादी आहे मुंहिंजे खंभनि खान जी मूं बि निकाह पढ़ियो ते सवेरा को गरो तुंहिंजो पेरा न त घर में गुलज़ारी न हुजे हो थो चए त मुला छॾ मकर असां सां तुंहिंजी बि ख़बर आहे अड़े पीर फ़कीर सां पवत कान्हे रुगी तकबर आहे मगी न करे इबादत ते अॻियां सामी सोढ़ी क़बर आहे पोइ जहिड़े तहिड़े हाल में असां वटि सब्र आहे तुंहिंजो मुंहिंजो रब हिकिड़ो अलाह अकबर आहे बाक़ी पंजतनि जो दरासो कॾहिं छॾिबो की न की आख़िर में मुला थो चएसि यार न की पिलकार पूरा असांजा न की चङो कमु तव्हांजो नशो हराम नबीअ कयो इन ॻाल्हि खे सम्झो बख़्शणहार बशकींदो जो ॾोह तुंहिंजो मुंहिंजो जो कुझु जुम्मन लिखियो तंहिंखे बि माफ़ कजो भटी चवे सभ जो आहे आसरो अलाह में।